बांग्लादेश में इंकलाब मंच के नेता उस्मान हादी की मौत के बाद हालात लगातार तनावपूर्ण बने हुए हैं। उस्मान हादी के हमलावरों की पहचान को लेकर इंकलाब मंच की ओर से यूनुस सरकार को जो डेडलाइन दी गई थी वो आज खत्म हो चुकी है, लेकिन अभी तक हमलावर पुलिस के शिकंजे में नहीं आया है। वहीं डेडलाइन खत्म होने के कुछ घंटों बाद बांग्लादेश के स्पेशल ब्रांच चीफ खांडेकर रफीकुल इस्लाम और डिटेक्टिव ब्रांच चीफ शफीकुल इस्लाम ने प्रेस कॉन्फ्रेंस करके सरकार के एक्शन की जानकारी दी है। और पुलिस के मुताबिक एजेंसियां आरोपी फैसल करीम मसूद का पता लगाने में जुटी हुई है, लेकिन अभी तक पुलिस के पास उसके छुपने के या ठिकाने के बारे में कोई पुख्ता जानकारी नहीं है। और इसके साथ ही बांग्लादेश पुलिस ने जमाते इस्लामी कट्टरपंथी नेताओं के उस दावे को भी खारिज कर दिया है जिसमें आरोप लगाया गया था कि आरोपी बॉर्डर पार करके भारत भाग गया है। শেষ অবস্থানটা সুনির্দিষ্টভাবে আমাদের কাছে এভাবে তথ্য নাই। আমরা নানাভাবে আমাদের তদন্তকারী অফিসাররা আমাদের গোয়েন্দারা চেষ্টা করে যাচ্ছে। আর যেটা আপনি বলেছেন যে উনি সে আসামি বর্ডার পার হয়ে চলে গেছে কিনা, এই বিষয়টা আমাদের কাছে সুনির্দিষ্ট তথ্য আমরা এখনো কনফার্ম হতে পারিনি যে সে হয়ে চলে গেছে। এটা একটা হতে পারে, এটা একটা অনেক সময় অপরাধীরা নানা ধরনের তথ্য দিয়ে বিভ্রান্তিকর তথ্য দিয়ে নিজেদের অবস্থানটা গোপন করারও প্রয়াস চালাতে পারে, সেরকম একটা প্রচেষ্টা হতে পারে। আমরা দেশের ভিতরে বা কোথায় সে আছে আমরা তার অনুসন্ধান তদন্ত আমরা চালিয়ে যাচ্ছি এবং যে কোনো দেশের ভিতরে কোথাও আছে কিনা থাকলে আমরা তাকে গ্রেপ্তারের চেষ্টা আমাদের